ये अइसे दिनचर्या चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के एक तो दर्शन नइ होय दादा, अउ जेला होथे नहीं, त छप्पर फाड़ के दर्शन देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सपना में कम से कम दर्शन मिल जाय भगवान के, हे नी? अभी कलयुग में संवत कथे, राम धनुष धर के आही कथे, धुन कृष्ण बांसुरी धर के आही, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी का भेष में भगवान दर्शन दे दिस, संकट के समय में खड़े हो गे ना, अरे वही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सपना में भगवान के दर्शन हो जाय, ये चीज हे। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। तो सपना देखत हव तो भगवान के निमित्त देखव। जे भगवान के निमित्त देखबे, दूसरा कल्याण हो जाय ते निमित्त सपना देखबे, उही सपना सत्य हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, जंगल के राजा बघवा सपना सपनिस, बघवा, एती ल देखना हो, बघवा हा कहा। जंगल के राजा बघवा, वो सुते रहय। रोज दिन हाथी हा, राजा के हाथी चरे बर आय जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोज चरे ला आय हाथी ने, त ओला कोलिहा देखे, लोमड़ी। हाँ, कोलिहा कहे लगे, रे हाथी, जंगल के राजा हे नी, कहत लागे, अतका बड़ जानवर रस, वह राजा के हाथी आते, अउ हमर जंगल में डारा खाय ला आथस, अइसे किहिस गा। हाथी कथे, त तोरे जंगल रे, हमर नी होय। त राजा के हाथी, त राजा घर नी खाते, काबर आथस इहाँ? अउ आथस त चल मोर पाँव पर कहे गा। त कोलिहा के पाँव परही वो हाथी ह। हे नी, हाथी दौड़े, एके घांव खुंदहूं नी, तोर पोटा पानी भसक जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोलिहा भागे, फेर रोज आय त हाथी ल कहय कोलिहा, चल मोर पाँव पर। एक दिन कोलिहा ल कहि डारिस गा, हे नी, अरे ले रे भइया, तिही बड़े अस। अरे हाथी, राजा के हाथी होके इहाँ डारा खाय ला आथस, अउ खाय ला आथस त मोर पाँव पर, हमर जंगल के डारा ल खाथस। कोलिहा ल देख के हंसे लग गे। हाँ, हाथी कथे, ले रे भइया, तिही बड़े अस, तोरे पाँव परत हंव, कहि दिस गा। तब तो कोलिहा के पावर बढ़ गे। हाँ, जा जंगल में डारा खा, अउ कोई टेंशन होही त मोला बलाबे कहाथे। हे नी, कोई तोला कहीं करही ना, त मोर नाम लेबे, मोला बलाबे, मैं आहूं किहिस। हाथी ल कोई समस्या परही, कोलिहा ल बलाही गा। लेकिन हाँसत हाँसत हाथी कथे, अरे ले रे भइया, तिही बड़े अस, ले, ले बला दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आगे चले लगे डारा खात खात, त जंगल के राजा बघवा सुते रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बघवा सुते हे ते सपना आत रहय बिहनिया के बेरा कि मैं हाथी ल खावत हंव कहि। कइसे? जइसे जागिस हे बघवा त आघू म हाथी, बघवा कथे, बस मोर सपना सत्य हे, अब ये हाथी ल खाहूं कहिके नाक वाक लटेत रहय। हाथी ल कथे, अरे हाथी, कइसे? अउ का डारा वारा खाबे, अब तोला त मैं खाहूं किहिस गा। हाथी कथे, महाराज, ते जंगल के राजा, अउ तोला राजा बना देन, ते जेला पाबे तेला खा देबे। नहीं, नहीं, मैं सपना सपनाय हंव, अउ सपना सत्य होता है, अब मैं तोला खाहूं। अइसे किहिस गा। हाथी पीछू घुचा घुचाथे, बघवा नख लटेथे। हाथी पुकारे लग गे, कोन ल? कोलिहा ल। हे नी? अरे यार भइया कोलिहा महाराज, ये तो मोला खा दिही किहिस गा। अब कोलिहा ल चिल्लाइस नी, कोलिहा दौड़त दौड़त आ गे, हुआ हुआ क्या हुआ कहाथे। का हो गे रे हाथी, बता, ते मोर सरन में हस? हाँ, तोर सरन में हंव भइया। अब ये हाथी बघवा मोला खाहूं कहाथे, बचा किहिस। तब तो कोलिहा कथे, रहा रहा, ए राजा अस न ते, हाँ, राजा बना देन, एकर मतलब जेला पाबे तेला खा देबे जी कहाथे। हाथी अउ बघवा के बीच में कोलिहा आके बइठ गे। तब तो कहे लगे बघवा हा, ले मैं तोला सियान बना देथंव, फैसला ल ते कर, हे नी, आज ले ते वार्ड पंच अस कहि दिस गा कोलिहा ला। बघवा जंगल के राजा कहाथे, ते वार्ड पंच अस, अउ सबले बड़े हाथी जानवर, अब मैं राजा हंव, अउ ते वार्ड पंच बन गे, अब फैसला ल हमर कर। अउ कोलिहा ल वार्ड पंच बनाइस तहन पावर बढ़ गे, वो भिंभोरा के टीप में चघ गे ददा अइसे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। हाँ, ले का समस्या बताओ। तब कोलिहा ह ला बतात हे बघवा हा, कथे, मैं सपना सपनाय हंव महाराज। हाँ, हाथी ल खात हंव कहिके, अउ मोर नींद के मस्ती हो गे, अउ हाथी के आगमन हो गे, तब हाथी ल खात हंव कहिके सपनाय, ते सपना सत्य हे नी, अइसे किहिस गा। तब तो एती हाथी कथे, देख महाराज, जेला पाहूं तेला खाहूं कहिके सपनाही, ते वो सत्य थोरे हो जाही। बघवा ए पार बइठे हे, हाथी ए पार बइठे हे, हाथी डहर हव कहात हंव, त एक थपोल मारही त मोर प्राण नी बांचे। कोलिहा कहाथे, बघवा डहर हव कहात हंव, त एक सोंड़ में तीर दिही अउ चीर दिही मोला। ये हाथी नी बांचे, ये बड़े समस्या हे, कइसे करंव? दोनों डहर गलती बताहूं त नी बने। त तब तो कोलिहा सोच लिस, सब कथे, "हाँ, एकर फैसला इहाँ नहीं टूटेगा, संगीन मामला हे, हाई कोर्ट जाना पड़ही," किहिस। त हाई कोर्ट कहाँ हे? कथे, "चलो, वो डीलिंग में मंदिर दिखत हे, हाँ, वो मंदिर में चलो, उहेंचे रथे हाई कोर्ट।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले जाओ, उहाँ फैसला टोरहू किहिस, अउ पच ले कूदिस भिंभोरा ले, अउ भतका म जाके सूत दिस गा। हाथी कथे, "चल न रे भइया, ये बघवा कोई ठिकाना नहीं हे, वो तो जाते जात मोला खा डारही। अउ तें रबे तब साखी गवाही रबे।" कोलिहा कथे, "मैं नी जांव भइया, मोला मलेरिया हे, अब बुखार लगे हे मोला, मोर थर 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 लागत हे, मैं रेंगे बुले नी सकंव," किहिस गा। तब तो हाथी कथे, "अरे तें रेंगे नी सकत, तें मोर पीठ में चघ के जा।" "हाँ, उसने वही बन जाही भई," किहिस। देख, आगू म बघवा रेंगत हे, पाछू म हाथी, अउ पीठ में चघ गे कोलिहा। हे नी? अउ कोलिहा पीठ में चघे, सबले बड़े हाथी जानवर, अउ आगू म राजा रेंगत हे, बघवा, पाछू म हाथी, अउ बीच में कोलिहा, अउ जानवर मन देखे ते मन पांव परे कोलिहा ला, ये विधायक बर खड़े होही भइया के। आगू म राजा रेंगत हे जंगल के, अउ सबले बड़े जानवर, हे नी? हव हाथी, अउ ओकर पीठ में बइठे, मतलब ये प्रतिनिधि हे। हाँ, जोहार बबा कहे, बघवा ल पांव नी परे, न हाथी ल पांव नी परे, वो कोलिहा ल पांव परे। कोलिहा कथे, "हाँ, तोर आवाज आ जाही।" अइसे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब पास कर दूं, पावर बढ़ गे हे ना रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहुंचिन मंदिर कर, तब हाथी ल कथे, "हाथी," कइसे? वो चिल्लाव, उहां निकलही, फैसला ल करही, पच ले कूदिस अउ भतका डहर जाके सूत गे गा। हाथी चिल्लात हे, बघवा दहाड़े लग गे। तब वो मंदिर का करे? तगा, हे नी? जय कैलाशी भोले बाबा की। ल पुकारे लगे भोलेनाथ, निकल मालिक, मोर प्राण नी बांचे। बघवा चिल्लाए लगे हाथी, शिव जी निकल गे डमरू त्रिशूल धर के। अरे हाथी, अरे जंगल के राजा बघवा, कइसे आय? कथे, "महाराज, एक ठन समस्या के फैसला कर दे।" बघवा कहे लगे, "सपना सत्य होथे, झूठ होथे महाराज?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना सत्य होथे के झूठ होथे किहिस नी? शिव जी पेरा हे गमगमहा गजक नशा रहय ददा, झम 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 नशा लगे हे। अब बघवा कहाथे, "सपना सत्य होथे के झूठ होथे?" शिव जी कहि दिस गा, "सपना सत्य होता है बेटा," कहि दिस गा। सपना सत्य होता है कहि दिस, शिव जी बइठ गे। बघवा कथे, "अतका जुवार ले फोकट में कोलिहा के चकल्लस में रहे रहेंव, अतका जुवार मोर डिनर हो जाय रहतिस," किहिस। अउ निकालिस गा नख ला, अब हाथी पीठ घुचा घुचत हे, "मालिक, तोला बड़ा देवता कथंव, त तहू ह बघवा पक्ष म चल दे। अब मैं प्राण नी बांचे," कहिके कोलिहा ल चिल्लइस हो गा। तगा, अरे जंगल के कोतवाल, जंगल के कोतवाल, कोलिहा आजा भइया। के हाथी कोलिहा भइया, मैं तोर शरण में हूँ, मोर प्राण ला बचा ले। ये तो शिव जी घलो को बघवा के पाल्टी म चल दिस, मोर प्राण ला बचा किहिस। ओतकी जुवार कोलिहा के नींद उपचिस गा। हुआ, हुआ, क्या हुआ, कहिके आगू म आगे। काय? अइसे कथे तब बघवा कहे लगे, "रे कोलिहा ते घुच, ओतका जुवार ले दिमाग खराब करे।" कइसे? फैसला हो गे। का फैसला? शंकर जी किहिस हे सपना सत्य होता है कहि। अइसे किहिस गा। तब कोलिहा कथे, "हाँ, हाँ, केहे हे ना, रहा, रहा, रहा।" रुको जरा, सबर करो। मैं गवाही बन के आय हंव, कम से कम महूं ल प्रूफ तो करन दे, तहन भले खा लेबे रे भई, मोला पूछन तो दे। अइसे किहिस गा। बघवा कथे, "ले पूछ ले तब खाहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोलिहा शिव जी कर चल दिस, हुआ, हुआ, क्या हुआ? हर हर महादेव किहिस गा। काय रे कोलिहा? महाराज, ये केस लाने रहिस त मैं गवाही बन के आय हंव। त सपना सत्य होथे, झूठ होथे गा? शिव जी आंखी मूंदे रहय, गमगमहा गांजा के नशा हे। सपना सत्य होता है बेटा कहि दिस गा। अउ सपना सत्य होता है किहिस तब कोलिहा के दिमाग घूम गे। त बघवा खाही हाथी ला? कथे, "हाँ, खा सकथे, वो सपना हे ते।" अइसे कहि दिस। तब तो कोलिहा दिमाग लगाय, "सपना सत्य होथे ना महाराज?" "अरे के घांव हव हव कहूं रे, सपना सत्य होता है।" "हाँ, त हमू सपना आय हन," किहिस। अभी मजा आएगा ना भिड़ू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमू सपना आय हन। ते का सपना आय हस रे? कहीं खात हों कहिके? हाँ, हाँ, मोर खाय वाला नी होय, त काय वाला हे? दूसरा वाला हे। का सपना हे? तब बघवा अउ हाथी सुनथे गा, सपना सत्य होता है कहाथस ना महाराज? शिव जी कथे, हव बेटा, सपना सत्य होता है। त हमू सपना आय हन। का सपना आय हन? पार्वती सन में मोर भांवर परत हे कहिके सपना आय हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती सन में मोर भांवर परत कहिके सपना आय हों किहिस नी। शिव जी के जम्मो गांजा नशा उतर गे गा। हाँ, हाँ, सपना झूठ होता है किहिस गा। सपना झूठ होता है बेटा, अइसे कहि दिस, बघवा मुड़ी ल गड़ियाइस अउ रेंगते रेंगिस। हाँ, इहाँ दाल नी गले ददा, ये तो झूठ अउ सही होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोलिहा बढ़िया दंडा के बइठ गे, देखे रे हाथी, मोर सरन में रहे, तोर प्राण ल बचा देंव। हाथी पाँव परिस अउ चलते चलिस, अच्छा करे ददा, अउ कोलिहा में बने केहेंव कहिके बइठे हे। एती शिव जी एकदम दिमाग गरम हो गे। ओ कोलिहा सन में भांवर परही पार्वती का। कइसे? ये बने इतरा के बइठत, मैं कैंसिल करवा देंव कहे। जब धरिस त्रिशूल अउ कुदाइस ददा, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। धर के शिव जी दौड़े लग गे। कोलिहा गिस अउ कउहा रुख के जरी रहय, बोहाय रहय, तेमे खुसरिस गा। टाप ले शिव जी धर डारिस गोड़ ला। कोलिहा तो बड़ा चतरा हे। वाह, शंकर जी मोर गोड़ ला थोरे धरे, वो तो कउहा जरी ल धरे हे किहिस। शिव जी गुस्सा में वो गोड़ ला छोड़ दिस अउ जरी ल धर लिस। कोलिहा भस ले निकल के भाग गे। शिव जी कथे, कते दिन अमराहूं तोला? कइसे? त मैंद के डोकरी बना दिस अउ लड्डू ल धरा दिस गा। उही म फंसिस कोलिहा। आके मांगत हे डोकरी ल, देन डोकरी लड्डू कहात। छी पारिस ओला। चटक गे, उही कर शिव जी आके मारे हे ओला कोटेला म। हे नी? हाँ। जइसे पाथस तइसे बोलथस। हाँ, हुआ, हुआ किहिस गा। त आज ले मेरा सराप हे, एक कोलिहा हुआ ते सब कोलिहा हुआ। चार पहर दिन, चार पहर रात, अउ चार पहर रात में तोला पहरा देना पड़ही। एक पहर होही तब चिल्लाबे, अउ एक ठन कोलिहा हुआ ते सब कोलिहा हुआ। अउ जे नी नरियाही, पहरा नी दिही, त ओ मरिच जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दिन ले सराप हे ओमन ल, कोलिहा मन ल। कइसे? एक ठन कोलिहा हुआ, हुआ कही नी, ते मनमाने माई पीला चिल्लाथे। अउ जे नी चिल्लाही ते नी बाँचे, मरिच जाथे। हव, हमर डहर जंगल राज हे तब, अब तो एक पहर हो गिस होही, चिल्ला डारिन होही एक घांव। त चार घांव चिल्लाथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे कोलिहा नी चिल्लाइस, पहरा नी दिस नी, त शिव जी के सराप हे ददा, कोलिहा नी बाँचे, ओ चिल्लात ले खतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे हे, अयोध्यापुरी में चारों परिवार मन सुनता हो गे हे, राम, लक्ष्मण, सीता जी अउ उर्मिला। नाश्ता वास्ता नी बनान बहिनी, ओ तो 12 बजे चिल्लाथे, अउ चिल्लाही तहन जाबो, हम खाबो। दागा, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। सुंदर, बिहान दिन जइसे चिल्लाइस हे सीता जी कथे, उर्मिला, चल, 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 जल्दी। हाँ, ओ कुड़हो दे रथे बहिनी, अई त मुड़ कान ला त कोरा, नी बने, आबे त खा पी कोरत रबे। उहाँ जुड़ा जही कि उर्मिला, लक्ष्मण, हे नी, राम सरकार, सीता जी, इमन चारों झन निकलत हे, त ओती चार झन अउ आत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरत, शत्रुघ्न, मांडवी अउ श्रुतकीर्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों झन एती ल जात हे, चार झन ओती ल आत हे। राम, लक्ष्मण, भरत जी देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम बड़े भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे खुशी रह, कहाँ जात हो गवा? दू दिन हो गे। लखन लाल कथे पिकनिक जात हन, कहाँ जात हन? त सबो झन जी कथे हव। त रांधे गढ़े के नी लागे, वो तो चुरे चुराए वाला, जा अउ खा। त हमन ला जाबे ते जान ना हो तो नंगत अकन रथे कि आठ झन हो गे ददा, चारों झन माता मन अउ चारों झन भाई मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चले जात रहय। हाँ, आठों झन गिस तब तो लइका देखिस, देखथे त आठ झन घुसिया गे लइका। हमर बर पूरे नहीं हे, एमन होटल बंधा डारे। कोन ए मन कथे, यहू मन भाई चे। घुसिया गे लइका का भगवान बर। के झन अउ तोर भाई हे कथे, भाई के अति झन अउ नहीं हन कि। चारे भइया ना, वे चारों झन हे नी। यहू मन ला देर लागही जी कथे, अब तोर मन भाई। का करे, आठ झन अपन सन में नौ झन। कइसे? घुसिया गे लइका ह गउ तो पूरे नहीं। हाँ, एक एक कांवरा दे दिस अउ एक एक ठन आलू ल मढ़ा दिस। एकरे सन चूचा चुचरी खाओ अब। अइसे किहिस गा। भरत जी भात ल देखे, एक दूसरे ल देखे। राम सरकार कथे, अरे रोज थोरे थलकुलिया भर पाबे रे भइया, जइसे मिले हे तइसे खाओ, का करबो? अतकी अकन जी किहिस शत्रुघ्न ल कथे, लखन लाल कथे, मत का, हम काली धोखा खाए हन। ये अलकरहा आदमी सबो ल दे देथे, तोला कोन बलाए हे कथे। हे नी, वो जतका दे हे ततकी ल खा ददा। का करे, ओला वो देखे, ओला वो देखे, भात ल खाए, एक ठन आलू चुचरे फेर मढ़ाए, ओला नी चाबे, चाब दिही त काला लड़े रबे। कइसे? फेर भात ल खाए, फेर चुचरे, सबो भात सिरा गे, फेर आलू नी सिरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, कही विधि राखे राम, कही विधि रहिए राम। कइसे? भगवान अब तो हमन ला अब्बड़ दे दे हे, पहिली कम गरीबी रिहिस गा। कइसे? सुदामा एक ठन सीता ल आधा टुकड़ा ल भगवान ल भोग लगाइस। हे नी, सुशीला लक्ष्मी जी ला, अउ सुदामा हा भगवान नारायण ला। आज तक ओकर सन कोई गरीब होइन, ना आगे चल के होय। अब तो भगवान अतका दे देथे, हे नी, खाय नइ सके आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब चीज के सुविधा हे, तब ले एक दिन कम से कम चटनी सन खा के बता कतका स्वाद आथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन वो भुरका चटनी खा के बता, वो साग ह सब फेल हे। हाँ, एक दिन ओला खा के देखबे नी, कतका आनंद आथे। तब सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। चारों माता मन वो भोजन अतकी दिस ते में तृप्त हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों भाई मन प्रशंसा करे लगे, भैया भले अतकी अकन दिस, लेकिन ले लइका भोजन देथे ते अमृत के बरोबर हे गा, हे नी? तब तो राम सरकार एकरे सेती तो मैं इहाँ धुरकी धरे हों भैया, कतको अकन दे पेट भर जथे। अइसे किहिस भरत मन कथे काली ल हमू मन आबोन। ओ, हमन तो रोज ठेका बंधा हे नी, ये लइका के पेट नी भरिस, अतकी म अतकी बाँचिस गा, नी सकिस आज लइका ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गरवा ओलई 2 बजे साधु मन ल कहे लगे, लेन बाबा आरती करो। पागल, रोज आके 2 बजे आरती करने को बोलते हैं। सिया गे लइका के पेट भरे नहीं रहा। तुमन पागल हो, काला रात दिन वहाँ 4 बजे उठ के ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, हमर भात ला खाथे कोन मन? ई मंदिर में हे ते मन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आरती करो कबे तो वहाँ शाम को होही कथो। सब साधु सकला के का हो गे रे? कथे हमर भात ला खाथे कोन मन? ये मंदिर में हे ते मन। तब तो कहे लग गे, हमन वहाँ वेद पाठन करत हन, सुत उठ के चुआ चंदन लगात हन, आज ले भोग लगात हन, ते लइची दाना ल भगवान ह नी खाय। अब ये नहाथे धुन नी नहाथे, तेकरे हाथ के भगवान भोज खाही जी, ये ह लबरा हे कि चल पागल गतर के। त दुनिया भगत ला पागले समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी जंगल ला बहारे ना, तऊ साधु रहा ते मन कथे पगली हो गे हे गा। एकरे बहारे ल कोनो भगवान हे? कइसे? जगह जगह ल बहारथे बिचारी पगली। देखव, भगत ह ना भगवान के लाइन में रथे, अउ दुनिया समझ नहीं सके त ओला पागल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोरे घर राम जरूर आही। तो ये बात हे, भगवान ले एक दिन ओकर घर आना पड़ गे, त दुनिया पागल समझथे भगत मन ला। ए पागल हे, एकरे हाथ के कोनो भगवान भात खाही, चल पागल गतर के। साधु मन डरवा दिन गा, लइका रोवत रोवत जात हे, तब बड़े महात्मा रहय ते कथे, बेटा आ, आ, कइसे हो गे? भूख लागत हे, कथे, ले जा चाहा वाहा, हम नी पियन ओ ढलढला चाहा ला किहिस। ले तो सोस, हाँ, तो सोस होई बोर बुराक जम जाही भाई। चाय पानी पिया लिस, ओकर बाद बइठारिस, ओकर बाद कहे लग गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटा, हे नी, का बात हे तेला बता। कथे, हम रोज भोजन लेथन, ओला खाथे कोन मन? ई मंदिर में हे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा समझ आथे कि नहीं आथे तुमन ला? हे? हाँ, अतका दिन हो गे, पहली बार हे तुंहर गांव में कि श्रोता ल समझ नहीं अइसे कथा जीवन में मोर। काबर? तुमन भाव भूखे नहीं हो, भाव ल समझत हो। तुमन तो व्याख्याता हो, पढ़इया लिखइया हो, अउ गुरुजी पार्टी एकरे सेती में कथा ला आप मन के बीच में रखे रहे हो, लेकिन कोन जनी मोला समझ नहीं आत हे। कइसे मैडम? मैं ओकरे सेती ज्यादा इहाँ गहराई से समझने वाला हे कहिके प्रसंग ला रखे रहे हूँ, लेकिन हाँ, मोला समझ आत हे तुंहर हलचल ला देख के। बाकी आदमी बढ़िया हे ओतिक मन, बात समझ आत हे? ये प्रसंग ह मोर न कतको लाइक गे हे, कतको व्यू गे हे, लेकिन समझने वाला चाहिए। अउ आप मन ह वो चीज ला नहीं समझ पात हो, एकरे सेती में मोला बोलना पड़िस हे। काबर? भाव ह मोला समझ आ गे आप मन के। ठीक बात, अच्छा बात हे, हे नहीं? हाँ, ये पहली बार हे, पहली गांव हे मोर जीवन भर में जे प्रसंग ला नहीं समझ पाइन आदमी। ये प्रसंग हे ना, बड़े-बड़े संत समागम में ये भक्तमाल के कथा हे। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। अउ ये प्रसंग ल जे समझ नहीं पाइस, त रामायण नहीं समझ पाय। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रसंग का के बारे में चलत हे, एला गहराई से लेना पड़थे तब समझबे। केवल हंसीच मजाक ह कथा नहीं होय रे भैया, हे नहीं? भड़ाप भड़ कहीं बोल दे, बघवा वाला समझे हो? बघवा वाला, सपना वाला ला। वो समझ अइस नहीं कथों गा। काबर मैं जइसे श्रोता रही ओकरे हिसाब से परोसहूं दाई हो। काबर लाइन ला मोला बदले लागही, हे नहीं? अब मैं अच्छा, हाँ, गहराई से लेत रहे हंव, लेकिन वो चीज हा अनफिट होथे। काबर अतकी धूर में हलचल हो जात हे, हे नहीं? भातेच खाए वाला हे जी, कते कर हो, भातेच खात हे वो हा। त भात काबर खवाथे अउ कोन खवाथे? हे नहीं? हाँ, ठीक बात हे, प्रसंग बदल देबो। हाँ, काबर जोन लाइक हे तिही लाइक ला बोलबे तब ठीक हे भैया। काबर खर्चा तुमन करे हो जी, समझे तोला नहीं हे त फेर का मतलब हे? बात समझे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा बात, हाँ। अब हमन ला गुरुजी मन उसने ट्रेनिंग कर रहिन हे, पुस्तक ला बंद करवा दे हमन ला। कइसे? विज्ञान का हे उसके बारे में जानो, उसके बाद पुस्तक खोलो। अब आजकल के अइसे पुस्तक ला सब ला पढ़ ले, वो विज्ञान का हे तेला भले मत जानो। अइसने हे शिक्षा के स्तर, एकर सेती आदमी नहीं समझ पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? हाँ, पहिली हमन गुरुजी कहन, गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। अब आजकल के हा सर हो गे, सर मतलब मुड़ी अउ सर मतलब बस्साना। ये सर जो हे, सर गे हे गा, सर गे मतलब सर के क्वालिटी अलग हे अउ गुरु क्वालिटी अलग हे। गुरु हर कोई ल गुरु नहीं कहे जाए। कलेक्टर ल गुरुजी कबे का, प्रधानमंत्री ल गुरुजी कबे का, अउ सर चपरासी ल घलोक सर कहि देथे। लेन सर, आवेदन ल पेश कर देथे सर। अउ गुरु हा, गुरु पद सबले बड़े पद हे। ये दुनिया में सबले ज्यादा गरु, ओकरे नाम गुरु। काबर ते हर लइका के भविष्य बनाने वाला हो। कइसे? सबके भविष्य ते पढ़ाबे, तेमे कई झन के जीवन बनही। बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु पद सबले बड़े पद हे, अउ गुरु के वजन हे ना, भगवान घलोक नहीं पाए। दुनिया में सबले बड़े गुरु गोविंद दोऊ खड़े। सर कथे का? रामायण में एको जगह वशिष्ठ सर लिखा हे, विश्वामित्र सर लिखा हे, परशुराम सर में धनुष ल टोर देंव कहिके लिखे हे? एकर सेती रामायण नहीं समझे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 3000 लइका हे, अइसे? अब 3000 लइका हे, तेमे रोज गुरुजी ल कहाथे, "जय हिंद सर, जय हिंद सर, जय हिंद सर।" त अइसे अंगरी बताबे नहीं त रखिया ह बकल जाथे। रखिया ह, उदो रखिया, जान कौन दोकहा बकल जाही, अंगरी देखाथस। त 3-3 हजार लइका सुबह शाम रोज सर कही त गुरुजी बाँचही का? एकर सेती में समझ नहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समझव, जीवन में वजनता लानव, हे नहीं, विवेक लानव, तब समझ आथे। अउ हर कोई ये नहीं समझ सके। ये रामायण कथा बड़ विचित्र कथा हे रे भैया, हे नहीं? एकर बर भक्ति चाहिए, अनुराग चाहिए अउ लगन चाहिए, तब समझबे। हाँ, नहीं तो साधारण से साधारण बात घलोक बोल दिही नहीं, तब हम तो अतकीच बड़ बोलत हन, अभी गहराई में उतरे नहीं हन। अब मुरारी बापू नाम देबे त हमन नहीं समझन ते दूसरा का समझही? बात समझ आत हे? त जइसे श्रोता रथे, ओकरे हिसाब से पेश कर दव, बात खतम करव। ठीक हे, प्रसंग बंद करबो, दूसरा बोल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, झूम जाओ, मन आनंद हो जाए, ताली बजा। राधे राधे राधे।